दिख, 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 दिख। तो संगवारी, एती बर छोटा ल नचावत हे। चल नाच दे बेटा, आओ। ये रे, ये रे। अब फेर भागत। ले। दिगा, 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 ओ, दिगा, दिगा, दिगा। लइका ला खेलावा, ओ, मिलके माही। नहीं, अभी मन खात हे। दिगा, ले। अउ मैं एती बर खाना पीना के तैयारी करत। एती अन्ना चढ़ा दिए हम। अउ एती कढ़ैया में तेल डाल डाले, टमाटर के चटनी बनाहूँ, है ना। जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी शाम के 7:30 हो गए हवय अउ मैं अभी खाना बनाए ला स्टार्ट करे हवं, है ना। अम्मा दिया विया जलाइस, ओखर बाद बहुत टाइम सोचत रहें का सब्जी बनाओं, का सब्जी बनाओं कहिके। अब लास्ट में अम्मा बड़ी मंगवाइस, कती सोयाबीन के बड़ी मंगवाइस हे, लेकिन मैं फतका बनात हवं, चटनी बना देत हवं, वही खाबो। तेल गरम हो गया, प्याज लगा दिए हैं। चटनी अउ भात, सुबह के भाजी बना रहे हो, आमा खोल खट्टा वाले से, अउ दाल। भांटा मुरई रखा है, लेकिन भांटा मुरई अभी रात को नहीं बनाओं, काबर के छोटे बच्चे हैं, महू खाना भी तो देखल ना, दू ठो बनाए पड़थे। चलो, चावल भी धो लेथों, ओकर बाद फिर आप मन से बाद में मिलथों मैं। हाँ, तो संगवारी, अभी शाम के 6 बज के 40 मिनट हो गए। एती बर बाहुबली लइका खेलवारी, सब खिलौना निकालत हे। एती नाना बली अउ आदर्श दोनों बैठे, ओती छोटा वो अम्मा बैठे अउ बिस्कुट खवात हे। अउ एती छोटा के दो पानी बॉटल। किसका है? किसका पानी बॉटल है? अब मैं खाना बनात हूँ, का सब्जी बनात हूँ, मैं आप मन ला दिखात हूँ। एती पैना फोड़ डले हूँ, पूरा पखी ह। एती बर मसाला, एती ये देख, मछली फ्राई करके रखा हवय, मछली बनात हूँ मैं। एती अंडा मछली के एला चीला बनाहूँ अभी, डबकत हे। डाल देता हूँ। हाँ, थोड़ा पका, ओकर बाद बंद करहूँ। काय होय? का कितना चला हो? अउ? अभी अउ कहे इतना? अउ? सोना बेटा, राजा बेटा, का का तो कहिथस तैं? अच्छी। कैसे कहिथे? आ बेटा, सोना, ऐसे कहिथे ना? तोला सोना मिलथे? दीदी ह तोला सोना बेटा बोलथे, तैं रेटहू बेटा हस। ए, का बनाहस तैं का? हैं? टावर हे? अउ तैं का बनाथस जो? ए छोटा, इधर देखा तो जो। ओती भागत हे। आ, एती। नहीं, उसको नहीं करते। इधर आ। आजा। का सब्जी बनात हस? चाय बनात हस? हले जल्दी बना, पीबो हमू मन, हाय। देबे चाय हो? अब मिट्ठू लेके आवे। मिट्ठू खाबोन। देख ले, अब दे हे ना, बस यही डहर भागथे दे। अब बादल करे, फेर धूप करथे, फेर बादल करत हे। कहाँ जाएगा? चल इधर आ। छोटा। छोटा, सोना। आजा बाबू। देखा तो, देखा तो। ए, गिर गए, तिया। चल, एती। जा श्रेया, का का गोठियाथे तोर में, जा खेलबे। मैं भात खाहूँ। प्लेट हे वो। उतरत हे। कहाँ जाबे शेरा? उतर गए ये। ए शेरा, कहाँ जाबे शेरा? शेर बने हो। तो हाँ, अपना पुल गिर गए। ओ देखो चप्पल धरी। देखो चप्पल उधर से खा दी। कहाँ जाबे बेटा? हाँ, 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 हाँ। शेरू? आ, छोटा। छोटा शेरा। पानी ले, पानी ले। पानी बढ़ा है तेरा। कैसे दिमाग? ए दुआरी मोर बैठल पड़ी। छोटा बाबू। दे में। अउ मौसम ला देख सकत हो, पूरा बादर कर दे हवय, पानी गिरही, करिया बादर तो छावत होथे वो। हाँ। बिलासपुर हर काल बने गिरे रिहिस, पानी कर दिस। फेर आथस ना? मेघरो। ले ना, मैं निकालहूँ। जाओ दीदी, भैया लोग खेल रहे, जा तो देख क्या। दे ना चाय वो। ले जल्दी बना। तो संगवारी हो, हमन ह खाना पीना खा डाले हवन। भांटा आलू बनाए हव अउ अपन बर आलू भुजिया बना रहे हव। ये सर्दी आए ना तो भांटा नहीं खाता हव। एती आ ना छोटा, मत करना परेशान। देख सकते हो, देख सकते हो, यही बच्चे हैं जो मम्मा को परेशान करते हैं। घर पर खिलौना में नहीं खेलते थे, बाहर ही बाहर, बाहर ही बाहर भागते। अपन बाल में तेल लगाहूँ, बहुत दिन हो गए नहीं लगाहूँ। तो चलो फिर, आए? अभी बनावत रही खाना, ऐसे करके। अभी बनावत रही खाना, ऐसे कैसे? मस्त मस्त गोठियाथे मेकरी ह। अपन बाल मस्त ऐसे, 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 ऐसे करत रही। ये दे। ये दे। ढक्कन हे वो रख दे और लगा दे। ये दे, उड़ गया। और अभी शाम के टाइम हो गए हवे, 6 बजे हे। एती बर मैं कुंदरू के भुजिया बनात हव और रोटी बनाहूँ। ताती आटा सान के रख लिए हम परथन बर। एमा सुबह के सब्जी और थोड़ा सा चावल बचे हवे। एती तुहर मामा सोए हे, एती अम्मा अउ छोटा खेलत हे और पानी अभी तक ये देख गिरतेच हे थोड़ा थोड़ा।